भर ली कती। देख, आराम तै कदे खिंडा दे। आता है। तो फिर आराम तै घाल ले, इसके गेल काढूं मैं, रुक जा। लाग जाएगी तेरे, मैंने वो आराम तै कढवा ले। हैं, जब पहला संभाल लेंदा। काढ ना, पलटे गेल काढ। के काढा, जमा बड़ा है यो, नरी देर में तो भी ठंडा होगा। हो जाएगा। कोड पे तो भैंस खावेंगी इन्ने, फिर धारा का टाइम हो जाएगा इतने। बस, बस। दो दो जने लाग रहे हैं दलिया भी सिलाने। ए माँ, मेरा हाथ दुखा था। बड्डे तांसला में सिलावे बेटी, इब यो दोया में करना पड़ेगा। आए माँ, मैं तेरे ते नाटी थी, मैं कहा जांदी जांदी पोंछ ले जाऊंगी, क्यों ले आई? ये तेरे खातर कोनी लाई बेटी मैं, इब के मैं जाऊंगी तेरे मामा के, कई साल हो गए मन्ने जाया पोंछी यहाँ पे। किसी बावली बात करण लाग रही है माँ, जब वो म्हारे तै को वास्ता नहीं राख रहे, तो तू क्यों राखा है? सही कह माँ थारा बेटा, आज ते आए हैं के, ना तो कदे सीधा कोथली लेके आए, ना कदे तीज त्योहार पर बुलांदे, कदे पूछे हैं के तन्ने वो? बेटी, मेरी तो एक भी सीधा कोथली ना होक्या करदे। अरे मैं बढ़िया माँ आगी, इब उनका छोरी रही, अपनी का देवा लेवा है। और फिर दूसरी बात, माँ ने कै साल होए मामा जाए, के ज्ञान वो ना पूछो तो इसका जी ना करे। अबे अपने भाई हाथ फेट आऊं। भाई मानू हूँ जी करे, पर या इसका जी करे, उनका करे कोनी। कुछ ना भाई, वो अपनी करनी जो कर रहे हैं, आप भुगते, माँ तो चाहो नहीं भी। भाई चाहूंगी, देख भाई भतीजा ना कौन कौन चाहंदा, मैं तो न्यू कहूँ लदो और बधो और बड़ा परिवार होवे, उनका टेम होगा जिब वहाँ आ जाएंगे, इब का मैं पोंछी भी बांध आऊंगी। अरे एक वो जमीन वाला बोझ सारा रहा, वह भी उनके नाम तरवा आऊंगी जाई जुई। माँ जमीन तो चाहे तो पहले तरवा दे उनके नाम, हम के नाटे हैं, हम तो बहुत राजी हैं, पर कम से कम उनने भी तो देखने चाहिए, अगर रिश्ते नाते के हो हैं, क्यूकर निभाने चाहिए। भाई ये तीज त्योहार नुआ तो बनाए गए हैं, क्यों माँ? अक भाई एक दूसरा तो जड़े रहो है। देख बेटा, बात इसी है कि इतना तेरी नानी की चाल थी, मान ले, इतना मेरा एक भी नहीं उकण दिया उसने। अरे मैं पीछे ही भी गई थी जब सकरात का लामणा था, मेरा गेल्या सीधा बांध दिया था। भाई वो मानो चाहे ना मानो बेटा, मेरा फर्ज है, भाई भतीजे हैं, पोंछी बांध आऊंगी अर यो काम कर आऊंगी। देख, इतना तेरी नानी जीवा है, इतना तो मैं जाना छोड़ू कोनी भाई। ठीक से पर माँ, चले जाइए। आए माँ। Our new कर। तू भी जान लाग रही है, अर वा बेबे भी चली गई। फिर के हो गया, उसने भी कई साल हो गए थे पोंछिया पर जा बेटी, तू पिछले साल चली गई थी, इब का तेरी टाल हो जाएगी। अर सजन न्यू करियो, थाम कागज बनवा दो जमीन के नाम तरवान के, अर थाम दोनों भाई पोंछिया आले दिन आ जियो। अर बेटा मन्ने फोन मिला के दे दे, मैं एक बार बात कर लूँ तेरी नानी तै। आए माँ, तन्ने तेरे भाई तो इतने बढ़िया लागे सै, और मन्ने नु कहे टाल कर दे, तू टाल कर दे ने। बेटी, सारया के जाए ते काम नहीं चाल्या करदा, घर भी संभालना जरूरी है। तू अपने भाई ने आड़े बुला ले, आड़े बांध दिए पोंछी। ठीक है माँ। यो दलिया और बेरा नी के कर करोगा ये राम भी। तड़के तो इसा सुथरा घाम काढ रहा था, सारे सुक्के साके भे दिए। इसकी माँ ही होई जाने। ए मंजू। हाँ? ले, कई बार तो फोन बोल रहा है, देख किसका। मन दे लत्ते तो। हेलो। हेलो मंजू, मैं तेरी बुआ बोलूं बेटा, सुमित्रा। हाँ बुआ, राम राम। राम राम बेटा, ठीक हो? हाँ ठीक हाँ बुआ, थम भी ठीक हो? हम भी ठीक हैं, सारे ठीक ठाक है ना? हाँ ठीक ठाक है बुआ। एक बार तेरी दादी से बात करवा दे ना बेटा। वो मेरी दादी तो कोनी आड़े, वा तो सत्संग में जा रही है। अच्छा, तो आवे ना तो न्यू कह दिए, मेरी बुआ तड़का आवेगी, तो परसों रक्षाबंधन है, पोंछी भी बांध आऊंगी थारा, रो जमीन आला भी काम करवा दूंगी। ठीक है बुआ। याद करके कह दिए बेटा, से बात करवा दिए। कह दूंगी। तो भुंडा मुंह क्या कर लिया? हाँ, इन्हें शर्म नहीं आंदी? छोरी कौन अकली जाया करे? तेरा देवर तो इतने बड़े बड़े सपने देख रहा, ओड़ा चार दुकान काढां आराम रोड के ऊपर। है तो? या अक ले जान की बात करन लाग रही, ले बात के करे है? अक ले जान ती आन लाग रही है तड़के। रक्षाबंधन पे? हाँ। मतलब राखी के बदले में जमीन? हाँ? तू चल एक काम कर, तू तो इन लत्यां मशीन में गेर ठा के ना सुखाण वाली में, मैं जाके नीचे बताऊँ माँ तै, अक वा आवे है, के करना और के ना करना है। मैं भी चालू हूँ, चल। नू थोड़ी ना होया करे, ए ब्याह दी थी, बुढ़ापा वारे इसका जमीन याद आवे है, इसका लाई आग नहीं लगदी, या हमारा नाश करण आओगी और किमे नहीं। तू चिंता ना करे, नू क्यूकर दे देंगे जमीन है? हम पागले बैठे हैं क्या अड़े? मेरे तो सपने पानी फिर जाएगा। रुक जा, नू धीरज रख ले, हूँ भी तेरे वर्गे सपने पाऊंगे, आज तावली ही बात करांगे। चक्कर आण लाग रही ना मने। मन्ने तेरे ती पहले कही थी, मैं मोरी घाल ले जे इसका, छुटा के भाज जाएगी या। मोरी तो कड़ डटा थी मायो, खटका ए तोड़ दिया इन्हें, लोह का था ये मोटे पाइपा का, बता। मैं तो सड़क पर पड़ और गया, झटका मारया, तुड़ा गया। बेच दी क्यों ना इन्हें, बोला बढ़िया खरना, क्या खरना से हो, बेच बेच दे ना सुसरी ने। टिक्का धरवा दो इसका, डट जाएगी, और ना डटी तो फिर बेच देंगे सुसरी ने। भाई चंद्रभान डॉक्टर ने बुला दे, ठीक का सा, उधर जा टिक्का इसका। शीशे का धरवा दे भाई, ठीक कर रहे, कोन्या मानना या भी। या मार करेगी डॉक्टर ने भी। क्यों खामखा में बालक रुलवाओ, माटी में आग लागे, बता। तो देखिए, डॉक्टर साहब। बेल काट दे माँ, ना हांड आओगी आप, या कड़ा हांड आओगी भाई। कोई ट्रक में चढ़ा लिया जाएगा डांगरां ने। जो काबू में तो चार माणसां कोनी है, ट्रक वाला कुकर काबू में आ जाएगी। ए, डट जा बुआ, डट जा। शर्म आओ सा, ले फोन काट, ले मैं कह दूंगा डॉक्टर ने, ले। मिला उसका दौर, किम लेगा वो ले लेगा। नाम तो काट दे, मन्ने के बेरा नाम किसे बड़ा उसका। ले, सुंदरबान। हाँ। खसमां ने कर दिए इसने, रैली काट दी सारा गांव के बीच का इसने, डाक ने। वो डाब डूब दिया करो, वहाँ पैड़ लिया तो। अरे मैं इसका गाड़ में दिया करे, डाब पूंजड़ का बांध दिया करे, या की ब्याह होगी भाई। मेरी बात सुनो, इसका हाँ, डॉक्टर डट जिया, डॉक्टर है। अब भाई मैं खिन्नू बोलूँ सूं। हाँ, और स्कूल का पाछा म्हारा घर सा, एक मैं कोनी आया था। हाँ, वो सींग टूट गया था। हाँ, भाई, या म्यास का टिक्का धर जा भाई। तू इन्हें बता दे, हरीश का बाबू बोलूँ, जाण से मन्ने यो। तो खिन्नू के और एक कोई सा, वो हरीश का बाप पे होगा। तो तन दाम, हाँ, ये डॉक्टर देना ठीक उसने। इबका टिक्का धरवाते हैं और काली हंडी मारूंगी इसका माथा में। बड्डे स्याणे नू कहे, काली हंडी मारा तो है ना, डट जाएगी। अरे मैं देखी नाल दिया कर, सीली हो सवा ठंडी, ठीक से। हाँ, तो वह भी दे देंगे। हाँ। बताइए, देसी नुक्ते हैं ये तो कर दिया। चलो इब घरां। ले भाई, रे फोन। माँ। हाँ भाई। वो मेरे बुआ का फोन आया था और रक्षाबंधन पै आने की कहवै थी। आ जाएगी भाई, फिर ठीक से, त्योहार से। ठीक तो है बाबू, एक बात और से। के? वो माँ जमीन वाली बात कर रही है यूं ही। जमीन? जमीन कौन सी? के नाम करवा के जागी? हक लेने की बात कर रही है माँ। जड़ै आपां दुकान काढने की सोचां है ना, उड़ै तो ये बंटवारे हो जाएंगे, बता। ये बुढ़ापे में कौन सा हक मांगे है वा? और उड़ै तो छोरा दुकान करण की कहवै था, तू करे ना बात उसतै। न्यू कह छोरे तन्ने ब्याह लिए, सारे नेक टेले हो लिए, इब कौन सी जमीन मांगे है? तू चिंता ना करे, मैं माँ तै बात कर लूंगा, ठीक से? हाँ तो कर फिर। और कुछ कहती के? और तो के कहती माँ, ये तो सारा सिस्टम खराब हो गया। एक बात बताऊं माँ तने? जमीन के कागज तैयार करवाओ इब भाई। तो इब जमीन के कागज तैयार करवाए तो काम थोड़ी ना चलेगा माँ। मैं आगे अपने आप देख लूंगी, तम जो कहा ना वो करवाओ, ठीक कागज से? तो हम करवा लूंगा तैयार, मत क्या जा कोर्ट में। हाँ बस, हम देखांगे। अगली बुआ की सुसरी ने शर्म नहीं आती, बेल आज कुतिया ने, हैं? उघाड़ी वा किते की, बुढ़ापे में क्या की जमीन लेगी वा? जो आदमी एक बै चश्मा के ऊपर को लखाऊगा और एक बै तले को लखाऊगा, नु मान लो घाट पानी में नहीं है। और गल्लो रहा लुचड़ा संजय, उन्हें कम मान रही है। हाँ। तो संजय के काम भांग भाई ये। मन्ने इसा कोर्ट में जाओ, उस मेरी बात सुनो, मन्ने इसा लागे है, इसके छोरे ने पंप मारे हैं और जब इसने यो फैसला लिया है, ना तो हमने कसर छोड़ रखी है कि क्या है की। कोई किसे बहकाई में ना हो माँ, उसके खुद के जी मारी है, उसका नु हो रही है, पाछली बार भी कोथली कोन दी आपां ने, अर इब की भी कोई हाँ ना ना करी है, तो वा नु सोचा मेरी जमीन पड़ी है, खामखा बरते हैं, वही बहसबाजी करनी उसने। जो कोथलिया की बात है ना, तो 5 किलो घी और पुचा आऊंगा माँ, पांच चार सूट बांध दे तू। अरे छोड़ ना तू, जब वा इतनी बातां बाली, तो हमने आग लानी है के? इब तो बस बात करांगे ना, तो कागजात करांगे, तुम कागज तैयार करवाओ बस। कागज तो तैयार करवा लेंगे माँ, मैं तो उनको 2-4 हजार खातर बिगाड़ा नहीं करें। पछली गेड़ी की भी दिया हुआ है, क्या लागे से बता। अरे भाई, जिसका जी में आज है ना, वो करके मानेगा। इब की दिया होगा, अगली बार फिर ठा के ना मुंह खड़ी हो जाएगी। ये तो तोड़ सा करे ले फिर माँ। हाँ, मैं जाए तो कहूँ हूँ। और क्या ना बना के लागण दो किसे ने। मैंने 20 बै न्यू कह रखी है, ये लपूसड़े काट दिया करो, भरोटा काट के रेत पकड़ा। पर ना, मैं पकड़ा दूंगी। मेरे बिना को करे कोनी इस ढूंढ में के मैं काम। हाँ, एक तू ये सारा काम करे से। चीज की संभाल होया करे। एक बात बता। हाँ। भाई राखी का त्योहार पर खुद गिफ्ट दिया करे, और माँ कौन सी रीत चलान लाग रही है या बता, खुद जमीन नाम तरवाण जाए उनके। किसी बावली बात करन लाग रही है। बावली बात मैं कोन कर दी, एक बार सोच के देखो ना थामे। मैं सोच रहा हूँ, और सोचने की जरूरत तन्ने है। एक बात बता, जमीन अगले की, जागी अगले के, हम क्यों जूती का डबराने दड़िए वा भाई? मैं दूसरे की जमीन की बात कोन कर रही, माँ का हक से उड़ै, और जै यू हक दिया ही, तो फिर किस मुंह तै बड़ेगी, फिर जमाए कोन पूछेंगे? तो लालच में रिश्ते ना निभ्या करते, रिश्ते दिल तै निभ्या करें। चाहे जमीन करा ले और चाहे ना करा ले उनके नाम, जै अगले ने निभानी है ना तो निभाऊंगे। तो ये कौन से निभान लाग रहे से, कदे पूछे उसकी जात? अरे 20 काम हो जाया करें, अरे उम्र हो रही है माँ की, ना भी ध्यान रहे, कसूरवार नहीं ठहराया करते। एक के माणस कोनी घर में, 70 जने जीवें से, अरे इब तो नानी भी जीण लाग रही से। वा नू कोन कह सकदे कि मेरा तो एक छोरी से, उसके ना जाओगे तो फिर किसके जाओगे? मन्ने तो ऐसा लागे है, जब माँ ने तेरी टाल कर दी ना, इस मारे भट भट बाजन लाग रही है तू। एक काम कर, तू भी चलिए जा, काम तो मैं आपे कर लूंगा, पर कलेश करने की जरूरत नहीं है। हाँ, की बात कह दी तो कलेश लागे है, करे ले अपना काम, मेरा बस का ना से। हाँ तो सारे हक की तू जाणै है के? ये बुद्धि तै सोच्या करै किमे। सारी हाण लुगाई आली बुद्धि ना राख्या करते। बाळक तू रह री ना। ओ भरोटा ठुवा ले के मैं लाइट आ री है, काट दूंगा। बुआ? सोनी। और ठीक है? हाँ, ठीक सूं बेटा। ले, ले, भाई, ले। ले, तू किते जांदा हो, जा आया। कोई नहीं, चले जाऊंगा मैं, आजा। और ठीक हो बेटा? हाँ, ठीक ठाक। तू सुना? मैं तो ठीक सूं। आजा बुआ। अरे बस में नहीं आजा बुआ। बेटा, मन्ने एक जोटा बस की बाट देखी, आई ए नहीं, फेर जिब जाके ना मैं इसमें ऑटो में आई। अच्छा, फिर संजय रहा, सज्जन रहा, छोड़ जांदे, हैं? भाई, वो आवेंगे। अच्छा। जीरी जारी का लाग रहे थे अड़ंगा पाड़न बेटा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, आओगा कोई साथ, के बेरा दोनों भी आ जाए बेटा। और घर कानी सब ठीक ठाक है? सब ठीक ठाक। बुआ, घर कानी जरूर आइए। भाई, पोंची बांधण आई हूँ, सारयां कै आऊंगी, बिना बुलाई तू ना कहवै जिब भी आऊं मैं। हाँ, ठीक है। बड़े दिनों में दर्शन होए बुआ के आज तो। भाई, बुआ ने तो दर्शन दे दिए थे, हम तो कदे याद नहीं करदे बुआ ने। बस काम धंधा। माँ, माँ। ए सुमित्रा। ए बेटी। ले, मन्ने दे दे। हाय। ठीक भी है? मैं तो ठीक सूं, तू भी ठीक ठाक सै ना? ठीक सूं मैं, देख ले, तेरे आगे खड़ी हूँ कती। न्यू बता, तू कित हांडै दुखी होंदी? ए बेबे, दुखी के हो रही सूं, आ खोला नाट्या पाछे बस तन्ने बेरा है। घूंट्या बिना रोटी को भावै ना, जाड़ ना जाए ना, लासी लेण आई थी। इसी लासी लेके जागी किते ना, पां तड़वा लेगी हाथ बुढ़ापा में, तन्ने बेरा है। पड़ जाएगी पारा पटका किते। अड़ग अड़ग चालूं हूँ, मन्ने बेरा सै किते रपटण होड़े तो बच की चालूं सूं, जब पड़की टूट गई तो इब बुढ़ापा में सुधरे भी ना गया आड। और बेटी, तू जमा ठीक ठाक सै ना? जमा ठीक ठाक हूँ, अपने भी सारे ठीक सै। और कति मौज हो रही है बेटी? मन्ने तो उतरदे सरवण मिल गया। अच्छा। भाग लिया आया। ठीक करया। यो गाम में तो आया पाछे बेबे कोई गाम गली का मिला बिना रहे कोई नहीं। और? हाँ। और कित जा था सरवण, तू खेत ख्यात में जा था के बेटा? हाँ, काम था थोड़ा सा। फिर तू जा आ ले, मन्ने दे दे बैग। बता। नहीं, छोड़ आऊंगा मैं, फिर चले जाऊंगा। ले भाई, आ जा तो चाह पानी तू भी पी जिए फिर। कोई नहीं। कदे लेट होंदा हो। यो झाड़ू कल मींह में छोड़ दिया तन्ने, यो सामर के ल्याई हूँ, और भी बुरा हाल हो गया। फिर ठा देती, मेरा ना याद रहा। मैं ही करती हूँ सारा काम। के लाग रहा है थोबड़े के? लाग रही, एक जोटा हो गया शीशे में। लाग कुछ कोनी रहा, नरे दाने हो रहे थे, इब ठीक हो गए। और मैं तो न्यू कहूँ, मेरा जेठ ने कह, तू भी अपने कमरे में एसी लगवाए ले, मन्ने तो इब जाके सांस आया है, ना तो उस कूलर तले जमा चिपड़ चिपड़ रहा करती। डट जा, यो थारे कमरे में लग गया था ना, एक हफ्ते तै बट बट बाज्या था, ठीक सै। अर ना एसी के नाम पर इतना लंबा चौड़ा चिट्ठा और इतना लंबा चौड़ा ज्ञान मेरा आगे धर दे हो, एसी के नाम तै भी खड़ा कूदा है। हे बावली, लुगाई में तो वो जादू होवे है जो दुनिया में किते ना हुंदा। भळो ले अपनी बातां में, आदमी पे फिर क्या ही किया भरवा ले। इब डट जा, 2-4 साल हो लेण दे तेरे ब्याह ने, इब नया नया ब्याह है, फेर हामी भरवाइए तू। रीना ए, ए चाय बना ले, रीना। तेरी बुआ आ गई। हाँ, राम राम बुआ। राम राम बेटा, दे लासी है इसमें। और ठीक हो बेटा? हाँ, बैठ जा बुआ, वो बैठ जाओ, चाय ले आऊँ देवर जी। ना भाभी, चाय तो पी रखी थी मन्ने, मैं काम है थोड़ा सा, है। अच्छा, ठीक सै। ठीक है बुआ, हैं? ठीक है, आइए घर ना। आऊंगी रे, चाह का कप तो पिए जांदा। कोई नहीं, ठीक है। छोरे की काम धंधा लाग रही सै। हाँ माँ। बेबे राम राम। राम राम भाई। ठीक सै? ठीक सूं मैं तो, तू भी ठीक सै? ए, मैं भी ठीक सूं। आए तू आओ नी, तू फोन फान करते रे, कौन सा बालक ना घाल दूं रे। भाई फोन करूं, थाम ठाओ नी। काल फोन करया था, बहू धोरै मिल्या फिर। हैं, बताई तो थी, मखा तड़कै आऊंगी। आए, और तो सारे ठीक ठाक सै ना? सब ठीक ठाक है भाई, थाम बताओ, तेरा कुणबा बेड़ा भी सब ठीक सै? आड़े भी सारे ठीक सै। और सही करे त्योहार पाली, क्यों माँ? और छोरी तो आवे ही भाई, त्योहार पर तो न्यू कहा करे, बुआ बाहण तो इस रक्षाबंधन पर, तीजा पर कट्ठी होया करे, कल झूलण झालण जावे। ए माँ, तू आड़े रोटियां में लगी रही। वा ली तेरी ननद, फेट्या जा कन जा। मैं ना जानती, खामखा मेरे मुंह तै किमे आच्छी भूंडी लिकड़ जाएगी और फिर हांडेगी किणचती। तो फिर जिकरा तो हो रहा है, तू कड़े गई, कितना गई, के जाके न फेट्या एक बार, तने रोला करना के जरूरी है? बेबे, रोले की बात कोन्या, इब तो शक्ल देखती आणा भी मन्ने ऊं लागे है। ठीक, मन तन तै मिलणा होया करे, यो कोई मिलणा होया, अर के गोबर खाणा आई है याड़े। ए माँ, तने गाँव ढाल बेरा है, के करण आई आड़े? हैं? 10-10 रुपया के तागे बांध के ना जागी। धरती नाम करवा के जाएगी। ले संभाल रोटियां ने। आधा हिस्सा लेके ना जागी। लड़िए ना, मैं तन्ने कहूँ हूँ। हैं? बाबू के ऊपर छोड़ दिए, आप तो बात हाँ, कर। बाबू के ऊपर छोड़े छोड़े तान कोन्या भाजै। इस गेला तो टक्कर लेणी ए पड़ेगी। देखां, मैं तो न्यू बहाना टोहूंगी, आगे 1 बजे करा शुरू करे। ठीक सै तो माँ, जा, तू एक बार फेट आ ओड्डे सर। संभाल रोटियां नै। हाँ, ठीक सै। चाह धरनी पड़ेगी, रोटी तो बंद कर दूँ एक बार। अरे माँ, मेरे मामा के भी गई थी इब सी? हाँ, गई थी। राम राम री। राम राम भाभी, ठीक सै? हाँ, ठीक ठाक है। छून के हाथ सै, मैं एक बच्चू हाथ धो आऊँ। बैठ जा बेटी, हाथ धो के आ जाएगी। के सोचे है इब? मैं तन्ने सही कहूँ हूँ, नाट जा उनती फोन करके, ईंट आंट तराण नै किमे नी हो रहा, जमीन तो जावे जावेगी, गेल्यां ये बणी बणाई दुकान और चली जाएंगी। माँ तै बात करी थी मन्ने, माँ न्यू रे बेटा चिंता ना करे, जो तन्ने करणा है ना तू कर, एक तेरे लाख तै जमीन तो जाण नहीं दूँ मैं। न्यू क्यूकर करां? इब नू बता, या आके बैठगी, ना तो इसती नाट सकते अर ना इसती किमे कह सकते। तो सारे उरे हैं बे, ठीक सै। ये बांदे सिर पर चढ़ दे तो ठीक कोन लागा। एक बार चाय पाणी पी लेने दे उसने, करांगे बात। कहो है क्या तो कोनी, डट दे ही कह दे, इन्हें नहीं कह दी फोन पे, अक जमीन लेण आऊंगी मैं। अरे सिर्फ बोलण बोलण तै किमे ना होया करे, माँ नै हरीश भी भेज राख्या है, राह घाट घाल देंगे इसका, चिंता ना करे। बेटा मुकेश, घर आया था तू? अरे बोल्या भी कोनी अपनी बुआ तै। आ जा बुआ। बुआ तो आ गई भाई, तू बुआ तै मिल्या भी कोन्या। ए बुआ, मैं आऊँ ए था तेरे धोरै, बताई भी थी इसने। फेर इतना तू आ ए गई। आजा बैठ जा बुआ। भाई, थाम घणे बिजी रहण लागे मुकेश। बिजी तो के बताऊँ बुआ, काम धंधे चाल रहे हैं बस, न्यूए चाली जा है। बैठ जा बुआ। मैं न्यू कहूँ, फोन नै तो धर दे, और वो कागज आला काम करवा ले, जोण सा जरूरी सै। तू मरवाओगी यो लुगाई। तन्नै नू बेरा किस तै बात करूँ था, हैं? सारा गाम में ढंढोरा पीट दे, कागजां के जिक्र सै के ना सै। तो मन्ने के बेरा किस तै करे है, जिस तै भी करे है, पाछे कर लिए। मैंने कहा, बुआ घरां ली, घरां बैठी सै, यो करवा ले, जितना तगाजे तै हो जा काम, ना तै ना, वा काम करके ना जांदी रहेगी। सारे काम पक्के कर राखे सैं, समझ में आई? रक्षाबंधन आला दिन सवेरे सवेरे कागज आ जाएंगे अपने धोरै। अच्छा। हाँ। फिर तो ठीक सै। और पागल थोड़ी हूँ मैं। मैं तो न्यूए भाजी आई, मैं कदे बेरा नी याद सै अक ना सै, दिमाग में तै लिकड़ रही सै, जा मारी। अरे हरीश बेटा, आड़ै डांगरां धोरै लाग रह्या है, मैं उड़ै बाट देखण लाग रही तेरी। राम राम बुआ। राम राम बेटा। यो कित चल्या गया? कोई जरूरी फोन आ रहा होगा बुआ, उसे की थोड़ी टेंशन ही ले रहा था। हैं, मन्ने भी घरां नरे काम सै। इसा के हो रहा है? सारे टेंशन में हो रहे हैं। मैं तो इसा लागे है अक मैं गलत आ गई। मैं तो इतने चाह में भर के आई थी, मां कई साल हो गए पोंहची बांध्या, और सुख शांति तै अपने भाई भतीजां के पोंहची बांध के आऊंगी। पर आड़ै तो सारयां के मुंह और ढाल के हो रहे हैं, जुणसे नै देखो वे छोड़ के भाज जाए है। वा तमाखू की थैली थी के, कित सै वा? मन्ने तो पाई ना। के है? यह बात सही थी। अरे फिर तेरा भाई कोनी आ सकता के? क्यों, मैं चली जाऊंगी तो के हो जागा? त्योहार पर सारी छोरी घर नै जाया करै अपणे। हाँ तो तेरे तै नाटी है के, मैं सोच समझ के नाटी होंगी। अरे घर नै कुण रहेगा, मैं एकला रह जाऊंगा फिर। क्यों, मैं ए दिखूं हूँ? नून तो बेबे भी चली गई, माँ भी चली गई। फिर तेरे बिना और दिखा कौन घर में? आदमी नै तो लुगाई की आट हो है। और ये आट, मैं भी जाऊंगी घर नै, मन्ने कोनी बेरा, चाहे किमे भी करो, चाहे एक रात भेज दो। देख, साल भर का त्योहार है, और इसने ना जाऊंगी तो म्हारे घर के नाराज कोनी होंगे? नाराज तो फिर फोन पे बात कर लिए और तो हाँ, फोन पे इन्हू कदे राखी भी बांध लिए, वीडियो कॉल करके नै। के तेरे भाई नै एक दिन की भी छुट्टी कोनी मिले? अरे कितने अपने फौजी भाई रहे हैं, पुलिस आले रहे, वे भी त्योहार नै घरां कोनी जाण पाते, फिर उनकी भाण तो बुराई मान के बैठ जा। उनकी तो मजबूरी है, उन्हें छुट्टी ना मिलती, मेरी कौन सी मजबूरी है? अरे अपनी भी मजबूरी है, तेरा समझ में तो कोनी आण लाग रही। अरे संजय भाई, जाण दे, क्यों इन्ने तू धक्का दे एक बात, एक बात बता भाई, या भी चली जाएगी घरां, फिर तू और मैं दो जणे रह जाएंगे, क्यूकर पोओगे, क्यूकर खाओगे? डांगरां का भी काम है, घर का भी है, हैं? और फिर वो जमीन आला भी काम करवाणा है। तो वो तो जेठ जी चले जाओगे, थारा ही जाणा जरूरी है के? जमीन आला भी हो जाए, काम कर लेंगे, डांगर ढोर का करके ने। अरे उड़ै कागजां का करवा आए, उड़ै होटल पर खा लेंगे आज, आज मेरे, और के है? ठीक सै भाई, फिर तू भी कह है ना तो स्याणी, एक काम करिए, चली जाइए, अर भूंडा मुंह ना राखिए। ठीक है, कर ल्यूँ मैं तैयारी। कर ले। आज ही उस दिन। ठीक है। कदे आड़ै फिर हमने सुनवा में आवे। दो दिन हो लिए दे, भूंडा मुंह करे हांडै दी। सही है, इसका ही मन राजी हो जाएगा। इस त्योहार साल भर में आवे, सब न्यू मानै, अब हम भी अपने छह चक्कर लाग गए हैं भाई इसके साल में। कोई ना, त्योहार तो त्योहार होवे है भाई। जब तू इतनी ये कहण लाग रहा तो ठीक सै, एक काम और कर ले न तू, भाभी ने भी लिया ने। ओ भाई, डट जा, सुख का सांस तो इब आया तीन दिन तै, जिब तै वा घरां गई है ना, चैन तै इब नींद आई है मन्ने तो, ना नींद ना आवे थी। अरे सुत्ते उठदे कलह तारण का मतलब रहा करदा उन्ने, ठीक है, घर ने सारी हाण, एक मिनट भी टिका नहीं रहा करदा। ठीक सै भाई, यो इन्वर्टर क्यां तै बोलै है रे? देख, तार तूर हट्या पावैगा। कित रह गए री माँ वो सारे के सारे? बुला ले ना एक बार, बांध दूँ पोंची। बेबे, वो नहांदे धोंदे होंगे, कित ओड़ जांदे होंगे। आज कित जाओगे, रक्षाबंधन की तो छुट्टी पाओगी। एक ही मकाम होगा, ले आ गया उनके। मुकेश। हाँ बुआ। ले पोंची बंधवा ले बेटा। कोई बात ना बुआ, इबे तो पूरा दिन पड़्या है, एक बार जा आवां हाँ, आके बंधवा लेंगे। बेटा, इसमें घणा टेम कित लागेगा, 2 ही मिनट का काम है। 2 मिनट भी तो हो बुआ किसे धोरै। ये वो देख भाई होरण पै होरण देण लाग रहा है। आया पाछै बंधवा लेंगे बुआ, उरे हूँ मैं भी। हरीश बेटा, पहले पोंची बंधवा ले। बुआ, ये पोंची भी आड़े हैं और मैं भी 2 घंटे में आ लूँ, बहुत जरूरी काम जाऊँ। आके देखूँ तेरी पोंची पाचियां ने। कोई बात नहीं बेटी, इतने बहुआं का बांध दे, आ जाएंगे, किम काम जांदे होंगे। कदे मैं भी कुछ काम लाग रही हूँ। तो के हो गया, काम करदी करदी बंधवा लेंगी बहू तो। जा, बांध आ। ठीक सै, देखूं कौन सी के लाग रही है घर में। मंजू ए, ले पोंची बंधवा ले बेटा। बुआ, वो मैं न्यू कहूँ थी, देख, मेरा तो ब्याह पाछे पहला ही रक्षाबंधन है, तो एकली के बंधवांदी अच्छी लागूंगी? न्यू है, तेरा भतीजा आ जाओगा और फिर जोड़े तो बांध दिए। कोई बात ना बेटी, वो आ जाएगा जिब उसका बांध दूंगी। ले, तू तो बंधवा ले इतने। बुआ, न्यू के अच्छा लागे है, ये तो खुद समझदार है। रीना बेटी, ले तू तो बंधवा ले। बुआ, मैं तो इबे नहाई भी ना हूँ, और बिना नहाए राखी कौन बंधवाया करे ना? मैं एक भाज के नहा आऊँ, फिर बंधवा लूंगी। बताई थी ना तेरे तई मन्ने। फिर सारी बात आड़े करे, घर ना कर लिए। घरां करण की कोन्या, आड़े करण की है। इब वा पोंची ठाए पावेगी और पोंची नहीं बंधवा लेगा, बता दी है तेरे तई। कोन्या बंधवाऊं, फिर मेरी माँ का तो जिक्र करूं, उसतै तो पूछनी ही पड़ेगी। इसमें तेरी माँ का हाथ पावेगा, इसने बुलाई है या? आजा बेटी, पोंची बांध जा और अपना हक मांग लिए। इब तो मौका सै, जमीन करवा ले नाम अपने। मैं जाणू हूं ना या कितने पाणी में है, बेकार किते की। बिना सोचे समझी है ना, फैसला ना लिया करे। मेरी माँ के गेल पड़ी सै तू। मन्ने सारी बात सोच रखी है और सोच समझ के बोली है। इब छोरे जा रहे हैं कागज बनवाण और वह आवे उस तै पहल्या पोंची ना बंधवा लिए इस हाथ के। नाक काट दूंगी सास ना मैं, समझ गया? ना तो बेरा के पावैगा, तेरे हाथ में तो पेन पावैगा और उसके हाथ में पोंछी पावैगी। और रुक जा मेरी माँ, रुक जा, क्यों गली मार धलूस काढै है मेरा, उल्टे खूंटे गाड़ण आई। हाँ। घर नै चाल, उड़ै बात कर लूंगा। एक और बदल ले। एक बदल ले। है। फिर एक बात मानना भी तो साले की किसे ने। तो तू एक बात ना कह दे, अगर जुकर तू कहेगी ना, न्यू कर दूंगा, बातें खत्म हो जा। तन्ने लोगां तै सुणा ठेका लिया, तू घर नै चाल ना। है, मैं तो सुणाऊं बहुत आराम से बोलूं। तेरा टेटवा जीभ ना पड़ती, कां की तरह काऊं, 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 काऊं। जब एक बात एक बार समझा दी तो बार बार मैं रिपीट करनी जरूरी सै। गाया कर, गाया कर, श्याम के गुण गाया कर। तू आड़ै भजनां में बड़ रही सै, मेरे जी नै राशि हो रही सै। अरे क्यां की राशि होगी? या छोरी सै ना, या भलार में ना आ रही है। अरे किसी बात करे सै, भलार में ना आ रही? मैं ठीक कहूँ सूं, या तो पोंछे का तो ओडा सै इसनै, या अपना हक लेण खातर आ रही सै। बावली बावली बात करण लाग रह्या। क्यां के हक लेवेगी? अर इसको क्यां की कमी सै? दो छोरे सै, दोनों बढ़िया कामयाब हो रहे सै, अच्छे ब्याहे थे आए सै। जिसनै लालच हो जा ना, वो इसे काम करया करे। और तेरे मेरी ना जचती हो ना, चाहे छोरी तै पूछ ले, फिर जच जाएगी फिर। अरे पूछ लूंगी, आ जाण दे उसनै, तेरे चाचा कान्ही जा रही है पोंछी बांधण खातर। देख माँ, तू तो इस तरह हंस के बात करे है, तेरे किमे दुख ए कोन्या? अरे दुख तो जिब हो, जिब किमे इसी बात हो, और छोरी मन्ने किमे बतावै, किमे बातें ना होई सै इसी। सरवण बेटा, तेरा बाबू कित गया? वो इबी गया डंगरां नै पाणी प्याण खातर, आ जाएगा। तू मेरे बांध दे ना। ले, तेरे भाई राखी तो बांधण आ ही रही हूँ बेटा। वाह बुआ, मैं तो कद का बाट देखण लग रहा था तेरी। अरे सरवण, हाँ बुआ। कविता ना आई पोंछियां पे? अरे बुआ, उसका ना बालक होंदू है। चल, या तो बड़ी खुशी की बात भाई। ज्यांतै नहीं आई वा। ले, मीठा मुंह कर। ले, तू भी खा ले। ये तो सारा खा। रुक जा, अच्छा खाऊंगा। और भी खुआऊंगी। अरे सुणै के भागवान? गेल्यां उधार तारा का, फिर जाऊंगी जिब ना आवे। कोई बात नहीं, जिब भी होगा, जो कर्म का होगा, बुआ मिलेगा तन्ने। बुआ आ रही है। ए भाई, मैं तो न्यू कहूँ, घणे सारे भाई, घणे सारे भतीजे हों, कति हाँ। मौज सी हो जा म्हारी तो छोरी। अरे आजा, पोंछी बंधवा ले। काम लाग रही होगी कुछ। हाँ छोरी, ये तेरे क्यां की कमी थी, हैं? ये छोरे तेरे कामयाब हो रहे, जमीन तेरे रही, सब क्यां के ठाट बाट सै, तन्ने ये ओछा काम कर दिया उरै। आए माँ, तू भी मन्ने लाग रही है कहण, मन्ने ओछा काम के कर दिया? ओछा काम तो ये लाग रहे मेरे गेल्यां करण, कोई सा ने भी पोंछी नहीं बंधवाई मेरे पर। अर चाचे ताऊआं के राजी हो के बंधवाण लाग रहे हंस हंस के न, अर मन्ने न्यू कहा तन्ने ओछे काम कर दिए। के मतलब है यो? कर दिए, घणे ओछे कर दिए। तेरा भरा कोन्या के किसे तै, हैं? अरे तन्ने शर्म आणी चाहिए, क्यां की नदीदी है तू? बोल ना। के दिया, नू तो बता दो। के कर दिया? और हमने लूट लूट खा ले, बड़ा दिमाग लगाया तन्ने तो। अक अपना भात कर लिए, छुच्छक कर लिए, सारा लेणा देणा हो गया। अरे इब सुसरे का रही खही या जमीन है, इसने भी कब्जा ल्यूं। क्यां तै कित धर के ले जाएगी, छाती पे धर के ले जाएगी के? यू काम करना जरूरी था भाभी। देख्या, कहूँ थी ना मैं, इसकी तो बात आड़े तै ही है। मंजू है, तौली आ। माँ ने भांडा फोड़ दिया, चल आजा। इसी क्या जरूरत पड़ गई है तन्ने? पाड़ तुआड़ घर में करने जरूरी सैं के? ये तन्ने पीसा की जरूरत है ना? तेरे भाई पै मांग के देख, तन्ने नाटै कोन्या। मांग के क्यूकर ले ले? तौहीन हो जाएगी इसकी। सही कह माँ, मैं तो उस दिन की भरे बैठी हूँ कती। हमने तो दुकान करनी थी, मेरे तो सारे सपने पे माटी फेर दी। सपने सजाए थे तो सपने पूरे भी तो होंगे। लिया है भाई? हाँ माँ। ले दे। ले माँ। ले, मार सा इस आड़े। ले रै पहन। पहन ले। भाभी, क्यां के कागज और क्यां के साइन, मन्ने नू तो बता दे। ये वह कागज सैं जिन पर तू कब्जा करण आई थी, हक लेण आई थी। इब इन पर तू साइन करेगी और सारी जमीन म्हारा नाम चढ़वावेगी। आई बात समझ में? अक दोबारा बताऊं? के कह रही भाभी तू? हक लेण अर मैं? हाँ तू। ले माँ। न्यू सोचा थी ना, अक राखी बांध आऊंगी अर हक ले आऊंगी। मौका भी सै, दस्तूर भी सै, के नाटेंगे। पर तन्ने न्यू ना सोची, अक पासा तो उल्टा पड़ेगा। यो पकड़ पेन अर मार साइन, देखी जागी। मामा, यू के करण लाग रहे हो थाम? ले माँ, वो हो गए कागज तैयार जो तन्ने कही थी। अच्छा, तो ये कागज तैयार करवाए हैं? या बात जाणू थी, सबकी रली मिलीभगत सै। देख लिया इब तै, हैं? या न्यू चाहवै थी अक मेरे छोरे कागज बनवा ल्यांगे अर फेर साइन करवा ल्यूंगी। मैं जाणू हूँ अक भीतरले में कितना काला है। मम्मी। अर ले, इब कर म्हारे पै साइन। इन कागजां ने पढ़न तै पहले देख तो ल्यो है। ले माँ। के देखणा है? कई बार माणस जल्दबाजी के चक्कर में ना गलत कदम ठा लिया करता, ना वो करया है। ये बतावेंगे सही के है अर गलत के है। अरे हैं? सही गलत का म्हारे ती बेरा है, के है सही? रै ना बेरा मुकेश भाई थामने। पेन दे। एक बार पढ़ लेण दे उसने। अरे भाई, हमने दुकान काढणी है उड़ै। आगी बात समझ में? कर दे साइन तू। ए, तू रोण ना, तू दस्तखत कर दे ना तू। कर बुआ, साइन कर। मुकेश, अरे मुकेश। हाँ बोल। ठीक करण लाग रहा संजय, ये तो बुआ ने अपने नाम जमीन तुड़वाने के कागज तैयार करवा रखे थे। हैं? हाँ। भीतर की काली मैं कोन्या, भीतर के काले थम सारे हो। थमने सोच भी क्यूकर लिया अक बुआ कदे अपनी जमीन लेके चली जागी? अरे मैं कै साल में आई थी, न्यू आई थी रक्षाबंधन पे, राखी भी बांध आऊंगी अर थारी जमीन थारे नाम करवा आऊंगी, मैं मुक्त हो जाऊंगी। तो फिर तन्ने फोन पर कही थी जमीन का जिक्रा तो इनने करया था। मन्ने न्यू कही थी, जो मेरा काम है जमीन का, मखा वो भी करवा आऊंगी, थारे नाम तुड़वा आऊंगी। तमने पापियों सोच भी क्यूकर लिया अक जिसके भाई भतीजे हों अर वा जमीन ले जा। माँ, कर इन पर साइन। बता कित कित करने हैं? बोल, ले मैं उड़े करने तैयार हूँ। माँ, ये सारी बात मैं तो मंजू ने बताई थी। तो फिर बुआ का फोन आया था मेरे धोरै तो। और मेरे तो मुकेश ने बताई थी कि बुआ जमीन लेण आवै है। जमीन ने दांव सिर पर धर के नाच लिए। अरे ये दो जोड़े हाथ, मैं पीहर तै छक ली, थारे नाम की मैं मरगी, पर मेरे नाम के थम मरे कोन्या। मैं न्यू कहूँ परमात्मा तै, मेरे भाई भतीजां के मेरी भी जिंदगी ला दी। चलो बेटा अपने घर। ए बुआ। बेटी सुमित्रा, के करण लाग रही है? बावली, आंगलियां तै नाखून दूर थोड़ी होया करे। कर दिए रे, तेरे बैठे बैठे कर दिए। अणसमझी में हो गया, हमने न्यू कोन्या बेरा। तू भी इनके में मिलगी, तन्ने मैं कोन जाम राखी थी के? ए बेबे, गलती होगी, देख, मैं बालक सारी गलती मेरे समझण में फर्क रह गया किमे, अक भाई, वा कहवै किमे थी अर मैं समझ किमे गई। बुआ, म्हारे ती भी थोड़ा खर्चा लगा रखा था ना उड़ै, तो हमने ना सोची, मैं, हाँ, यार, सब बेकार हो गया। अरे बुआ तो इसी है, 10 रुपया की थमने जरूरत पड़ सके ना, वह भी देण तै ना नाटै। सुण की बात। सच्चाई की मौज है, हम क्यों मामा मामी की जमीन ने अपना हाथ में लेवांगे? सदन बेटा, इन तै समझाण की कोई जरूरत कोन्या, चलो अपने घरां चाल लेंगे। मेरे इब समझ में आ गई कि मेरे हाथ में राखी की थाली, ले तू बंधवा ले, कोई न्यू लिकड़ जाए, कोई न्यू लिकड़ जाए, कोई कहे बुआ मैं नहा नहीं रही, कोई कहे मैं जोड़ा तै बंधवाऊंगी। चल माँ, आजा बेटा, आजा संजय। संजय, मरगी थारी बुआ। सुन तो। तो राम राम भाई आप सब ने। यह एक छोटी सी वीडियो बनाई थी, एक छोटा सा मैसेज देने खातर कि ये जो तीज त्योहार हो हैं, ये रिश्ता ने बनाने खातर हो, जोड़न खातर हो, ना कि तोड़न खातर। और ये अपना मन तै, अपनी श्रद्धा अनुसार कोई भी छोटी मोटी भेंट करे है, तो उसने किसी के साथ में कंपेयर करके ना उसके खातर घृणा की नज़रां तै देखना बंद करो। और भाई, अपने रिश्ता ने जोड़ के राखो। रिश्ते बहुत अनमोल हो हैं, बहुत कीमती हो हैं, ये तोड़न की चीज नहीं होती। और जो ये फोन फान पर बात करे है ना, अधूरा ज्ञान बहुत खतरनाक हो है, तो पूरी बात सुना करो फोनां पर भी। हाँ। ज्यूकर इसने म्हारे आली ने करया। तो वीडियो किसी लगी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।